खेसारी नंबर 1 का झूठा और फ्रॉड इंसान है। जी हाँ, खेसारी नंबर 1 का झूठा और फ्रॉड इंसान है। नमस्कार, प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल में रउरा लोग के स्वागत बा। जी हाँ, भोजपुरी के सुपरस्टार गीतकार स्वर्गीय श्याम देहाती जी के निधन के लगभग 1 साल हो गई। श्याम देहाती जी के परिवार से जौन खेसारी लाल यादव वादा कैले रहले कतना निभा पैलन, कतना खरा उतरलन, रउरा लोग के हमें न्यूज खबर में बतावे जा रहल बानी। विस्तार से बतावे से पहले रउरा लोग से एगो छोटा सा आग्रह करतनी, अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन यानी घंटी के निशान भी दबा दी। जी हाँ, रउरा लोग के बता देहल चाहत हई कि भोजपुरी के सुपरस्टार गीतकार श्याम देहाती जी के निधन 1 साल पहले कोरोना महामारी में हो गई रहे। श्याम देहाती जी के निधन के बाद खेसारी लाल यादव अपना खुद के फेसबुक पेज से लाइव आके काफी भावुक भई रहलन, काफी रोले रहलन, साथे साथे एगो बहुत बड़ा वादा कैले रहलन कि श्याम देहाती जी के परिवार के खर्च हम उठाएम, हम उनकर पत्नी के साथे एगो भाई के रिश्ता से निभाएब, उनकरा परिवार के कभी श्याम देहाती जी के कमी के ना महसूस होके देम। लेकिन 1 साल बीत गई, खेसारी लाल यादव आज के समय में श्याम देहाती जी के पत्नी के फोन तक ना उठावस, आज तक मिले तक ना वैलन। जी हाँ, ये बात हम नहीं कहत, बल्कि श्याम देहाती जी के पत्नी खुद के इंटरव्यू में बतैले बाड़ी। जी हाँ, भोजपुरिया जहां रउरा लोग जान ली खेसारी और कितना बड़ा फ्रॉड इंसान है। ये बात श्याम देहाती के पत्नी खुद बतैले बारी कि जब हम मुंबई भी मिले के प्रयास कईनी, जाके श्याम देहाती जी के पत्नी बात कहली खेसारी लाल यादव से, खेसारी लाल यादव ना मिलने, साथे साथे खेसारी लाल यादव उनकर फोन कॉल के भी जवाब अभी तक ना दिले, ना रिसीव करेलन, ना कोनो प्रकार के जवाब देवेलन। जी हाँ, ना सामने से भी कॉल कैलन। जी हाँ, भोजपुरी जहान रउरा लोग के बता देहल चाहत हई ऐसने खबर न्यूज जाने सुने खातिर रउरा लोग हमारे यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, ढेर सारा शेयर करी, अपन आशीर्वाद प्यारे यूट्यूब चैनल पर बनाई, ताकि रउरा लोग के बीच हम ऐसे ही ताजा तरीन खबर लेके आवल करें। नमस्कार, प्रणाम।